सभ्भे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के भेटायल चार गो नया रेलवे नेटवर्क। आज बिहार में जारी कयल जायत नया मतदाता सूची। एक महीना तक एकरा में क्लेम कयल जा सके है। उपराष्ट्रपति चुनाव लेल निर्वाचक मंडल के अंतिम रूप दे देवल गेल। अब जीविका दीदी जीविका बैंक से 15,000 रुपया से लेके 2 लाख रुपया तक के कर्जा ले सक हत। कांवर लेके देवघर जा रहलन है दिल्ली के सांसद गायक मनोज तिवारी। नौसेना के भेटायल हिमगिरी नाम के नया युद्ध पोत। कॉमर्शियल गैस सिलेंडर के दाम 33 रुपया कमा दिलक है सरकार। एलपीजी के दाम में कोई तरह के कटौती न कैल गेल है। महाराष्ट्र विधानसभा सत्र के दौरान मोबाइल पर रम्मी खेले वाला कृषि मंत्री मनीराव कोटके के हटा देवल गेल। मालेगांव ब्लास्ट केस के सभे सात आरोपी के कोर्ट कर देलक बरी। ये फैसला 17 बच्छर बाद आयल। मुजफ्फरपुर में महावीरी झंडा पर कैल गेल है पथराव। पटना के एगो घर में दूगो लैकन के बदमाश जिंदा जरा दिलन। अमेरिका पाकिस्तान के साथे कैलक ऑयल डील। नया टैरिफ लेके अमेरिका और ब्राजील के बीच तनातनी। उन्हें कनाडा फिलिस्तीन के देश के रूप में मान्यता दे दिलक। अमेरिका ई बात पर भड़क गलक। बीजिंग में बारिश से 44 आदमी के है मौत के खबर, तब नौ आदमी है लापता। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में तुलसीदास के साथे प्रेमचंद के जयंती मनावल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलन। गया जी में डिप्टी सीएम विजय कुमार सिन्हा कहलन कि खाद के कालाबाजारी करे वाला डीलर पर कैल जाए कार्रवाई। पितरपख मेला के देखई गया टीशन पर 300 जवान के साथे अधिकारी के तैनाती कैल जाए। अजमेर सियालदह एक्सप्रेस के इंजन से उठल गया जंक्शन पर धुआं। आओ, अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे अंतिम पांचवा टेस्ट के पहला दिन भारत 6 विकेट पर बनौलक 204 रन। 228 ओलंपिक से बाहर हो सका है पाकिस्तानी क्रिकेट टीम। जूनियर महिला हॉकी टीम में 30 टीम के भाग लेवे के है संभावना। ई बेर देश में प्रो कबड्डी विशाखापट्टनम, जयपुर, चेन्नई और दिल्ली में खेलल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज भी बरस सका है पानी, ठनक सका है ठनका। चल चलिए, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।